अखन अहाँ सब सुनि रहल छी मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। तोरा लगी न बहु लहंगा के छोरी तोरा मैयो लगी न बहु सारी गे। तोरा लगी न बहु लहंगा के छोरी तोरा मैयो लगी न बहु सारी गे। तोरा लगी न बहु लहंगा के छोरी तोरा मैयो लगी न बहु सारी गे। तोरो ले बहु तोरा मैयो कले बहु एक साथ सेल्फी गे। तोरो ले बहु तोरा मैयो कले बहु एक साथ सेल्फी गे। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। तोरा लकीनी देबो नाकी के नाथुनिया मैया लकीनी देबो पायलिया। तोरा लकीनी देबो नाकी के नाथुनिया मैया लकीनी देबो पायलिया। घर में बैठा के तोरा साथ करबो शादी का सेटिंग गे। घर में बैठा के तोरा साथ करबो शादी का सेटिंग गे। तोरो लेबो तोरा मैयो कलेबो तोरो लेबो तोरा मैयो कलेबो एक साथ सेल्फी गे। तोरो लेबो तोरा मैयो कलेबो एक साथ सेल्फी गे। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। 16 के उमर तोहर बॉडी छौ पचहकल। दूध दही हम चाली खियबो दिखबे गे चमकल। 16 के उमर तोहर बॉडी छौ गे पचहकल। दूध दही हम चाली खियबो दिखबे गे चमकल। सहरसा जिला गरे हम गाँव मुराजपुर बरना गे। सहरसा जिला गरे हमर गाँव मुराजपुर बरना गे। तोरो लेबो तोरा मैयो कलेबो तोरो लेबो तोरा मैयो कलेबो एक साथ सेल्फी गे। तोरो लेबो तोरा मैयो कलेबो एक साथ सेल्फी गे। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। मिलतो ने आते है तोरा चाउमिन पिज्जा रोल गे। चले घुमाई दियो तोरा सहरसा के मॉल गे। मिलतो ने आते है तोरा चाउमिन पिज्जा रोल गे। चले घुमाई दियो तोरा सहरसा के मॉल गे। सिंहेश्वरा चौराहा बनतो तोहर सजनमा देतो कि आई तोरा के लागे। सिंहेश्वरा चौराहा बनतो सजनमा देतो कि आई तोरा के लागे। तोरो लेबो तोरा मैयो कलेबो तोरो लेबो तोरा मैयो कलेबो एक साथ सेल्फी गे।